ओ दे आवत हे दाई ह अभी भात धर के। कती जंगल, कती झाड़ी, कती हमर खेत। हाँ भैया मोर, बनियार हरन हमन। खेती किसानी करथन भैया, जिए बर मेहनत करथन, कती जंगल कती झाड़ी। ओ बाबू, हमर दाई भारी मगन के गाना गावत आवत हे, लगथे कोट-कोट ले में खाड़ रहे, हमन एती भूख मरत हन, ओला गाना सूझे हे। हाँ चिरकू बेटा, आवन दे, एकर कतका गाना सूझे ना, एती आवन दे न पहिली, ओला तो अइसे चमकाहूँ ना कि वो रो डरही वो। वाह डोकरी, हमन एती भूख के मारे टेकत हन, अउ ते ह मस्त गाना गावत आवत ह, कती जंगल कती झाड़ी कहिके। वाह, आ वही गाना। कइसे डोकरी, एती हमन हल चलावत, अउ चिरकू बेटा ह, अउ मोर बेटी ह, छिदरी ह, पूरा जंगल झाड़ी मन ला काटत काटत भूख के मारे टेटकत हे, तोला गाना सूझत हे, कती जंगल कती झाड़ी। वाह, मटक मटक के गाना गावत आवत हस, एती भूख में हमन टेटक के मर गे हन। वाह, खाना बनई एकदम आसान थोड़ी हे। खाना बनाहूँ त टाइम तो लगही, अउ तुम तो गरम गरम खाबो अइसे किथव, अउ ओतका दूर ले घर ले अतका दूर खार में आहूँ तोला टाइम नइ लगही, अउ जबरन के जबरन चिल्लाथस, मही ह खाना धर के आवत हूँ, गरम गरम खाही मोर डोकरा ह, मोर लोग लइकन ह कहिके, अउ मेहा दया मरत आवत हूँ, त अउ मोरे बर हाँव हाँव करथस तेहा। हाँ हाँ, हमन एती भूख में टेटक के मर जन तोर हिसाब से। तोला तो केहे रहेंव ना सुबह कन कि हमन खेत जात हन सबो झन ह, तैं ह जल्दी खाना बना के लाबे कहिके, एतका बेर काबर लगा दे? अब खाना हे त खावा, जादा टाँय टाँय करव, नहीं त मैं ना इही में रख के रेंग दूहूँ मैं। सोझ बाय खाहू खावा, मोरे बर हाँव हाँव करथव। मही ह तुहर मन बर गरम गरम खाना खाही बिचारा मन ह कहिके लावत हँव त। ले न बाबू दाई, तुहर मन के रात दिन कचर कचर, घरो म जाबे तभो कचर कचर, खेतो म आबे तभो कचर कचर। अब मोला भूख लागत हे, जल्दी खाना उना खावन दे ददा, तुहर कर कचर ला घर में आराम से तुमन होवत रहो डोकरी डोकरा। ले ना बाबू, तहूँ हटा ना गा, रात दिन कचर कचर करत रहिहस दाई ला। अब ला हे ना बिचारी गरम गरम, तब बइठ के सबो झन मिलजुल के खाथन। वाह, त काम करे हन, अउ घाम में हमन काम करत हन, खेत में काम करबे तब जियान से अतका पिरावत हे गोड़ हाथ ह, अउ भूख के मारे हमन ह तरसत हन, अउ तुमन लेन राहन दे, लेन राहन दे, अइसे कहिथव। ले चलो भई गा, लेकिन ये डोकरा ना आज मोर दिमाग खराब कर दिस। ले डोकरा, गुस्सा ला छोड़, मैं खाना लगावत हँव, सबो झन बइठ के खाबो, अउ महूँ खाए नइ हँव, खा लूहूँ गरम गरम कहिके। छिदरी नोनी, तोर दाई तो अच्छा साग लाए हे, भात रांध के लाए हे वो, मस्त मस्त बनाए, कइसे लगथे? नोनी, तोर दाई ह तो साग भात ले अब्बड़ मुहावत, ओहो, कई खाटी रांधे अउ मिठाई तइसे लागत हे। दाई ह तो एक नंबर बना के लाहे गो, ओहो, कई खाटी लागत, मस्त लागत। हाँ, सिरतो हे, तोर दाई मस्त गरम गरम भात साग बना के लाहे, पनीर पनीर सब सब्जी भई, फोकटे फोकटे बिचारी भारी देवत रहेंव गा। भारी मिठावत बाबू, मजा खाए में। तैं ह फोकट के फोकट हमर दाई ला देवत रहिबो। अब कइसे डोकरा, गरम गरम खात हस, मस्त लागत मिठावत कहिके। एकरे सेती तो मेहा आराम से रांध के गरम गरम खाही मोर डोकरा ह, मोर लइका मन ह कहिके लाए हँव। हाँ वो चिरकू के दाई, तैं बने करे, तोला फोकट के फोकट गारी दे हँव वो, ओकर ले माफी देबे मोला। काहीं कि ले बाबू, लेकिन दाई ह ना एक नंबर रोटी बनाए हे गो, मजा आगे पेट भरत खाए में, अउ एक नंबर स्वाद बनाए हे भाई, अच्छा लागत मोला तो, घी उ डार के बना के लाए हे। लेकिन चिकन उकन बना के लाती तब मजा आ जाती चिरकू। वाह डोकरा, भारी लेके आज ना कर से दिन हरे, चिकन खाबे, चर्राहट करबे। तोला तो काहीं नइ कहत हँव वो, चिकन घर में रहितिस त चिकन बना के लातिस त बने लागतिस कहत हँव। तैं तो खाने नइ दस, कचर कचर करे का चालू हो जाथे तोर। मैं काय कचर कचर करत हँव? तहीं तो चिकन बना के लातेच, ये लातेच, वो लातेच, पनीर अउ रोटी बना के लाए हँव, तेमा तोर मन नइ भरत हे। मैं तो काहीं नइ कहत हँव वो, ओतने भर बोले हँव, ततने में चाँय करत हस तैं ह। काबर नइ करहूँ, मैं बनावत हँव, त तोला समझ नइ आवत हे। लाए हँव त चुपचाप खाते। वाह, त मैं काहीं नइ कहत हँव। महूँ तो खेत में हल चलाए हँव, महूँ ला तो भूख लागे, तभो ले मैं तोला काहीं नइ केहेंव ना, लेट में लाए त। महूँ तो खाना बनाए हँव, कतका टाइम लगथे जानहूँ, अउ खेत में ला के तैं मोला अइसने खाना खाल नइ देवत, गारी दे ऊपर गारी देवत हस। मैं काहीं नइ कहत हँव, तोर ये लाए वाला भात साग ह, पनीर ह, रोटी ह, बने मिठावत हे, अइसे कहत हँव। ओतके भर बोल देंव, ततके में एह साँय साँय करत हस। मैं काय साँय साँय करत हँव? घर जात हँव त घर झगड़ा करत हस, अब खेत में लाए हँव तुँहर मन बर, त इहाँ झगड़ा करत हस ते। ले ना बाबू, तुमन तुमन तो रात दिन कचर कचर करथव, मोला मन भर के पेट भर के खान दे, तहान तुमन घर में होवत रहू। ले ना बाबू, तुमन तो रात दिन फिर कचर कचर चालू हो जाथव। मोला इतना भूख लागत हे, मोला खान दे, तहान तुमन होवत रहू। तोरे बाबू तो झगड़ा करत रे चिरकू बेटा। मैं का झगड़ा करत हंव? मैं काहीच बोल नहीं सकंव तोर हिसाब से। मैं ह नहीं बोलंव, मैं चुप रहूं, तैं बोलबे। ले ना बाबू, तहीं चुप रही, चुपचाप खा। तोर दाई ला समझा, मोला मत समझा, समझ? ले दाई, तहीं चुप हो जा। ए बाबू कचरा कचर कचर करत रहिथे। हव बेटा, मैं ही चुप हो जाथंव। ये अइसने कचर कचर करत रही। ले चला, सब झन तुमन शांत खावा। हाँ चला, सबो झन चुप रहा। अब खान अउ खाना उना खा के फिर रोपा लगाबो। काहीं कहि ले बेटी, लेकिन न पनीर रोटी ला तोर दाई ह एक नंबर बनाए हे। हाँ, आज के खाना खवाई पनीर सब्जी में ना पेट भर गे बाबू। मोरो पेट भर गे गा। दाई ह ना घी डार के मस्त रोटी बना के लारिस मोर बर। हाँ ठीक हे, सबो झन खा लव, ओकर बाद ना सबो झन मिलजुल के अब रोपा ला लगाबो। हाँ, सबो झन ह मिलजुल के रोपा ला लगा देथन अउ जल्दी लगाबो, काबर बेरा होवत हे। चला जल्दी जल्दी खाना ला खाओ। ये दे, सब्बो झन के खाना होगे, बड़ बने बना रहे डोकरी, तोला धन्यवाद हो। छूट मूट गारी दे देथंव अउ गुस्सा में रहिथंव त नाराज मत होय कर वो। नहीं होवंव डोकरा, छूट मूट लड़ाई झगड़ा अइसने घर में चलत रहे। हाव डोकरी, गुस्सा में काहीं कुछु कहि देथंव त रिस मत करे कर। नहीं करंव डोकरा, सब घर लड़ाई झगड़ा होथे, फेर बाद में सब झन मिल जाथे। हाव दाई, बाबू बने कहत वो। हव माँ, दाई बाबू मन ह समझदारी से काम ले करव, जइसे झगड़ा होथे वइसे मिलजुल के रहे करव। हाँ बेटी, मैं कहाँ नाराज होवत हंव, ओतना तो सब घर में छूट मूट चलत रहिथे। ले चलव, खाना वाना सब होगे, मैं बर्तन ला तिरियाथंव, फिर रोपा लगा के काम करबो। हाँ चिरकू के दाई, चलव रोपा लगाथन अब। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के हमर वीडियो कइसे लागिस हे? बने लागिस होही ना, त हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू अउ कमेंट में लिखहू कि आप मन ह खेती किसानी ला कइसे करथव अउ तुंहर घर दाई बाबू मन ह लड़ाई झगड़ा होथे कि नहीं हो, अउ तुंहर दाई अउ माँ मन ह बने बने खाना बनाथे कि नहीं बनावे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ भुला झन हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर। तब तक मिलथन अइसने अउ नवा कॉमेडी वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।